ददा, त ते मोला ते बगरंडा के भाजी ला खवाबे? हाँ। ए ददा। ए, ए, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक, थाऊ, थाऊ, थाऊ। ओ बाप रे, संगवारी हो, बहुत ज्यादा हवा धुका। ओ भाई, देख सकत हो संगवारी हो। ए बाप रे, हमर हे, ए तो टूट गे रे। वही जगह होते। ए दाई, ए दाई। त संगवारी हो, ये दे टंगिया धर के आगे हंव इहाँ, एदे रोशनी झिकत हे, तो ये सब ला भी साफ करबो। देख सकत ह, पूरा लॉक हो गए हमर ये दरवाजा। जा। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथंव संगवारी। तो अभी 1 बज चुके हे, 1 बजे ही ब्लॉग स्टार्ट करत हंव मैं ह, और सुबह से नहीं करत रहे हंव। और ब्लॉग काफी समय के बाद मैं ब्लॉग ला आज के अपलोड करे हंव। काबर कहे ला ना, बड़ मुश्किल ले ब्लॉग ला एडिट करके डाले हंव, रथिया सुत गे रहे हंव, नहीं सके रहे हंव ब्लॉग ला, ठीक है। तो यहाँ पर रोशनी दे का करत हे, देख सकत हो ये दे। यहाँ पर का भाजी ले आने हे, का भाजी है जी? एहा बगरंडा भाजी। ददा, त ते मोला ते बगरंडा के भाजी ला खवाबे? हाँ। ए ददा, देख सकत हो संगवारी हो, बगरंडा के भाजी ला खवाही मोला जी। हमन घर ना मुसवा जनमे, मुसवा। जनमे कि जो ऊपर ला, हाँ। ऊपर अंग ला गिरिस, ऊपर अंग ला संगवारी हो। हमर छानी अंगत ला ना टप ले गिरिस, वो दे ओकर झाला। ये देखो झाला पकड़ के रखे हे ना अभी जूता में, भाग जाही के, ये देख सकत हे यहाँ पर, ये देख। चलो निकालथंव ये ना, बता, हाँ, ये देख सकत हे, ये छोटा चूहा रेंगथे ना, ये दे, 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 भागत, ये दे, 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 ए, रुक, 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 थाऊ, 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 पिला, थाऊ। एला जूता में राखना पड़ी संगवारी हो, भाग जात हे। एकर पूछी ल धर ले में, ये रे। छोटा चूहा, का करबे, चूहा मन ना सब ला काट काट के बर्बाद कर दे, भीतरी में भर दे संगवारी हो, जूता अंदर में। ओ बाप रे, संगवारी हो, बहुत ज्यादा हवा धुका। ओ भाई, देख सकत हो संगवारी हो, ए बाप रे, हमर हे, ए तो टूट गे रे, ए लकड़ी टूट गे रे, सब हमर मुहटा ला खा दी, छेक दिस रे रोशनी। जा रे, बहुत ज्यादा बारिश संगवारी हो, हमन ना वो का कथे, सीट के छानी ला ले जहाँ कहत हे। अच्छा, ए, ए, भाग रे, पाप कोई दे मुड़ी ला। ओ भाई, देख सकत हे भाई, काफी ज्यादा, अतकी ज्यादा अचानक से ऐसे संगवारी हो, 2, 3 बजा, 3 बजा थे। पूरा गिर गे, हाँ, पूरा भरक गे रुख, बहुत ज्यादा भरक गे संगवारी हो। केरा वो गिर के सफा हो दे। कहाँ? वो दे केरा के ऊपर है जी हम। और संगवारी हो, अभी 3 बजे से ओतका टाइम से ब्लॉग नहीं बना रहे हंव, बस खा पी के सो गए रहे हंव, नहा धो के अभी बनात हंव मैं। अचानक से ऐसे अभी सोए रहे हंव, ब्लॉग बनाए के मन नहीं दी। त संगवारी हो, आप मन ला मैं बता दूं जानकारी बा, ये हा का बा, ये लगथे मोला कि अभी ना जो दिल्ली मुंबई अंग ना एक ठा बहुत ज्यादा साइक्लोन आथे समुद्र ला, ये हा ओकरे प्रभाव है जैसे मोला लगत हे। मैं न्यूज में देखत रहे हंव, न्यूज चैनल हर ब्रेकिंग न्यूज बतात हे साइक्लोन का, बिजरिंग कैसे साइक्लोन के नाम से, आप मन न्यूज चैनल में देख लो, बहुत ज्यादा चलत हे, कोन जानी वो टकराही कि कैसे हे, तो बहुत ज्यादा आहे हवा, ये हा ओकरे प्रभाव एकरे साइक्लोन के। एक पल के लिए ऐसे लगत रहिस अभी कि हमर छानी सब ला जो सीट छाहे ना बड़े बड़े ओ ईटा लदका हे, सब ला ले जाही उड़िया कहत रहे, कहत रहे रोशनी। हाँ, और जी में डर फैल गे रहिस कि मोर घर खाली मत हो जाएगी परवा। वही नहीं, वही जगह होते। ए दाई, ए दाई, संगवारी हो, देख सकत हा, पैरा सब उड़िया के देख सकत हे, एती देख सकत हा, आ ये पी सब पैरा उड़िया के देख सकत हे, ये। ओ भाई, हमर घर के हालत बेन हो जा संगवारी हो, हमन गरीब आदमी संगवारी हो, का आय करबो? ए, रुख के सफा हो, सत्यानाश हो गए। रुख। ए भाई, देख सकत हे संगवारी हो, जा, हमर रास्ता पूरा छेक दिस। आ यहाँ पर देख सकत हे रुख भी, ओ, मोबाइल में पानी पड़ गया संगवारी हो। त संगवारी हो, काफी समय हो गए, बारिश होत हे, होत हे, होत हे। अब ना एक प्रकृति भी शरम करे भाई, अतकी बारिश होइस, बारिश होइस, बारिश होइस, और सब घटा भाग गे। और ये देख सकत हा, घाम करत हे, घाम, अतके बारिश होके घाम करत हे, शरम होना चाहिए ला। देख सकत हे, काफी ज्यादा बादर। इच्छा बताइस हे मोर दिमाग ले, इच्छा, इच्छा। है ना, तईच बताए ना, घाम होथे कि शरम करना चाहिए कि सित्तो च संगवारी हो, इसने होथे जी प्रकृति पानी अभी अचानक से गिर के अचानक घाम कर दी है। देखा थे का दिमाग ला, का का करत तेरा? कैसे करत हो जी? साग लानो, भात लानो, खाबे? चल रोगहा, तोर बर नी लाना कच्छो में हा, मोर बर ते सोन के नकली लेत नहीं आते हा। लान दूँ जी, लान दूँ। एकर दांत ला देखा, कैसे हंसत ही करत। त संगवारी हो, ये दे टंगिया धर के आगे हूँ मैं, हाँ, इधर रोशनी झिकत हे, तो ये सब ला भी साफ करबो। देख सकत हा, पूरा लॉक हो गए हमर ये दरवाजा ह। अब कुछ इस प्रकार से रुख ह देख सकत हा, भरक गए हे। अतकी ज्यादा हवा करिस हे ना, रुख ह पूरा भरक गए हे। ये दे। और रोशनी देख सकत हा, कैसे करत तेरा। तेला भगा भगा, सब लोग तो छेक दिस हमर रास्ता ला। तो संगवारी हो, देख सकत हा हालत हमर बारी पूरा डैमेज हो चुके हे। आज देख सकत हा चुन चुन के रखे हन, आवा देख सकत हा सब ला चुन देन। सब घर ह उजर गे न, गर्रा में पैसा नहीं दे। हाँ, हमार घर भी उजर गए संगवारी हो, बारी भी उजर गए, लेकिन सरकार पैसा नहीं देथे। अब ममा देख सकत हे ऊपर में चढ़ गए हे, काबर भविष्य में भी गिर सकत हे कभू काल के, त खतरा भी हे, ओकर पहले से चुन देथन हमन एला। तेला कटिंग करबो, नीचे गिरही तहन छोपबो सब ला। बुलक, बुलक, गिर जाही मौका के। ला मारा साय साय। जा, चुन दे, बड़ लटपट में। संगवारी हो, फाइनली काम खतम हो गए। देख सकत ह, सारा सब ल चुन चुनी खतम। आ यहाँ पर बड़े जान एक ठो ढेखरा रहिस हे, हमेशा देखत रहा ब्लॉग में, ओहू खतम। आ एक ठो ये बचे, ये ला भी खतम करना है। अब वो हा फिर से हवा धुका करही कभू तो काकरो ऊपर गिर सकत है, भरकहा रुख हे, ठीक है। तो ये सब बहुत मुश्किल से सके संगवारी हो। काले चला थे वो दिन करे रहे। आ हमार परवा छानी कुपा ला देखो, छाए रहेन सब ला फेर लेके बड़ बड़ के। संगवारी हो, अब शाम शाम के बेरा हो गए, अंधियार हो गए सब रंग, हाँ, ठीक है। अउ ये जगह देख सकत ह मोर सब्जी, ये दे रोटी, अउ रोशनी बैठे घर अंदर, लाइन तो नहीं है, चूल्हा में पकात हे बहुत ज्यादा भभक, अउ मोला खवात हे बना बना के, तो अब मैं खात हा रोटी। संगवारी हो, मोर रोटी खा डारे मैं हा, तीन चार ठा खाए। अउ रोशनी है ना, का बनाए, पूड़ी बनाए, मोला रोटी दिस सेकवा के, अपन पूड़ी बनाए। कैसे झड़कत हे साग में पूड़ी के रोटी है। ये देख सकत हा पूड़ी, दादा सब लोग खा डारे रही, ओतकी कर रही, सब लोग झड़क दी संगवारी। एमे एक भर भर रही संगवारी, पूड़ी ये छाने हे, मोर बर भी नहीं बचे। चल खान दो, काय करे सकबो। अब आज पानी गिरे, ओकर वजह से लाइट नहीं है संगवारी हो, तो कौन जानी आज एडिटिंग कर पाहूँ कि नहीं पाहूँ। और कर पाहूँ तो आ जाही, और नहीं कर पाहूँ तो का कर सकूँ। कल सुबह भी आ जाही, चल जाही, ये सुबह सुबह एडिटिंग करत हूँ। और बगल में मोर इंस्टाग्राम के आईडी है, जाओ मोर इंस्टाग्राम ला फॉलो करो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।